सरकारी नौकरी पाना अतना आसान कहाँ थे, अउ मिल जाथे ना त खुशी बौछार होथे। अरे उही सरकारी नौकरी अगर छिन जाथे ना त जीवन दुश्वार हो जाथे। ठीक वइसने घटना छत्तीसगढ़ म घटित होए हे, जेमा बीएड वाले मन ला कांग्रेस सरकार म 2900 बीएड वाले मन ला सहायक शिक्षक म भर्ती ले जाथे। जब भाजपा सरकार आथे ना त उच्च न्यायालय द्वारा वो बीएड वाले मन ला निकाल दिया जाथे, ओकर जगह म डीएड वाले मन ला सहायक शिक्षक म भर्ती ले जाथे। वो बीएड वाले मन ह अपन बात रखे बर तूता गांव म धरना प्रदर्शन म जाथे, रो रो के अपन पीरा ला बताथे, तभो ले कोनो सुन नइ पाथे। अपन पीरा ला सरकार तक पहुंचाए बर ना तूता गांव के तरिया म जल समाधि लेके ओमन अपन आवाज ला उठाथे। कई झन के तो तबीयत खराब हो जाथे। अरे कांग्रेस सरकार जब ओमन ला सहायक शिक्षक म भर्ती लेसे त ओकर बर आवाज काबर नइ उठाथे? ओकर मन के पीरा ला कोनो समझ नइ पाथे। ओमन चाहथे कि अगर नौकरी नइ दे सके ना त इच्छा मृत्यु दे दे या फिर समायोजन होए, इही चाहथे।